नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज बहुत दिन के बाद आज हमन हा लाइव आन, अउ मोला बहुत खुशी होवत हे कि अतिक दिन बाद आप मन के बीच लाइव आ हव। अउ संगवारी हो, विशेषकर आप सब्बो सब्सक्राइबर मन ला हृदय से धन्यवाद हे, आभार समर्पित हे। अउ कहना चाहूँ कि आप मन अपन अपन कीमती समय निकाल के हमर ये वीडियो ला देखथव, तेकर ले बहुत बहुत आभार, धन्यवाद हे। अउ संगवारी, बहुत दिन हो गे रिहिसे, आप मन के बीच म हमर वीडियो ह रेगुलर नइ आ पात रिहिसे, एला आप मन ह जानत हो, अउ नइ जानत हो, वहू मन ला बताना चाहबो कि काबर हमर वीडियो ह रेगुलर नइ आत रिहिसे। अभी पंचायत के काम चलथे अउ हमर और भी काम चलथे, तेकर नाम से मैं रेगुलर वीडियो आप मन के बीच नइ ला पात हूँ, काबर कि एके अकेला हूँ तो काम करे बर बहुत तकलीफ हे, है ना? तो बड़ा दिक्कत रहथे। और मोर जो साथी मन रहिसे, वो मन सब दूसरा दूसरा काम में सब निकल गए, दूसरा जगह गाँव ला छोड़ के बाहर निकल गए कमाए बर, तो तकलीफ हो जाथे, काबर कि एके झन हवों, त शूटिंग करों कि वीडियो एडिट करों कि अपलोड करों, त ये सब बहुत ज़्यादा समस्या हो जात संगवारी हो, जेकर कारण से मैं वीडियो अपलोड नहीं कर सकत हूँ। एमे प्रवीण कुमार हाय हेलो कहाथे। बिल्कुल भैया, सेवा जोहार हे, जय जोहार हे। प्रवीण कुमार ऑफिशियल सीजी वीडियो, आपके भी यूट्यूब चैनल लगत हे, है ना? अउ आप मन ला कुछ भी अगर मोर संबंधित या मोर चैनल के संबंधित पूछना होही, त बिल्कुल पूछ सकथो। करकरा, अच्छा, प्रवीण भैया करकरा से हो, बहुत बहुत धन्यवाद भैया, जोन हमला कमेंट करत हो, हमर वीडियो ला देखत हो, बहुत अच्छा लगिस। अउ कमेंट इसने करत रहो, आपके कमेंट के जवाब हमन देत हन। वैसे तो मोर एक ठे और चैनल हे, जेमे केवल हमर समाज के जो सामाजिक गतिविधि हे, ओकर से जुड़े गोठबात ला, ओकर से जुड़े कार्यक्रम ला आपके बीच लात रथन। अउ वो चैनल के नाम हे हुंकार ऑफ कोयतुर। एमे केवल, हाँ, हमर समाज के, अब आप मन ला बता दूं कि मैं हा एक गोंड समाज से बिलोंग करथों और गोंड समाज के जितना भी सांस्कृतिक कार्यक्रम होथे, वो कार्यक्रम ला वो चैनल में अपलोड करत रथों। नीरज पटेल, हाय, आप हमला कमेंट करत हो, हमर वीडियो ला देखत हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन भी हमर वीडियो ला देखत हो, बिल्कुल कमेंट करके बताहू। अउ कोशिश हमर यही हावे कि अब की बार आप मन ला रेगुलर वीडियो परोसे के प्रयास करबो, दिखाए के प्रयास करबो। लकेश ध्रुव, अब्बड़ दिन बाद लाइव आया। हाँ यार लकेश, कैसे करे, बहुत दिन बाद। हाँ, बहुत दिन के बाद वीडियो आ हूँ। अउ करकरा के बहुत अकन वीडियो बांचे गा अपलोड करे बर। कोरिया, हाँ, संतोष कुमार पावले कोरिया से, आपके भी बहुत बहुत धन्यवाद हे, सेवा जोहार हे, हार्दिक अभिनंदन हे। आप कोरिया से हो, हमला कमेंट करत हो। आप मन कहाँ कहाँ से हमर वीडियो ला देखत हो, बिल्कुल मोला कमेंट करो। नीरज पटेल, आप देखत हो लेकिन आप अपन गांव ला नहीं बतात हो नीरज भैया, तो अति कृपा करो कि आपके गांव ला हम जान रहे हैं। फिर से आप कमेंट ला टाइप करो और हमन ला बताओ कि आप कहाँ से हमर वीडियो ला देखत हो। अउ अच्छा, नीरज पटेल, आप भी करकरा से हो, बहुत बढ़िया। करकरा यहाँ से लगभग के किलोमीटर भांचा? करकरा यहाँ से कम से कम होही 10-12। नहीं, 10-12 नहीं होएगा, लगभग 8-9 किलोमीटर होही करकरा हा। करकरा में ठो हकीकत घटना बतात हूँ करकरा के, है ना। वहाँ मैं शूटिंग में गे रहे हूँ, 3 दिवसीय मानस गान सम्मेलन जैसे, वहाँ शूटिंग में गे रहे हूँ। तो मोर जिंदगी में लगभग मैं हा 2013 से तो चैनल चलात हूँ और 2015 से शूटिंग चालू करे हूँ। तो 2015 से शूटिंग चालू करे हूँ, 2015 से लेके अब तक के 2023 तक के करकरा गांव जैसे मोला कोनो जगह मान सम्मान ओतिक नहीं मिलिस, जतिक एक करकरा गांव में मिलिस। करकरा गांव के बात लब मैं जहाँ भी शूटिंग में जाता हूँ, वहाँ के सियान मन ला बताता हूँ कि करकरा में जब भी रामायण में जाहू, आप वहाँ के व्यवस्था, मैनेजमेंट, वहाँ के आव भाव और वहाँ के जो आयोजन करता है, उकर मन के स्वभाव, ये हृदय ला छू जाथे। ये चीज ला मैं वहाँ महसूस करे हूँ। और मैं हृदय से आभार और धन्यवाद समर्पित करता हूँ करकरा के निवासी मन ला, जोन अतिक उत्साहित होके मानस गान के आयोजन करिस, रामायण के आयोजन करिस, और एक एक कलाकार से, एक एक कलाकार के मन बारीकी से ध्यान रखथे, खाना के, पीना के, चाय के, नाश्ता के, और आए के, जाए के, मतलब जैसे कोई कलाकार, मतलब टोली हो, वहाँ गांव में पहुँचे, तो ओकर विदा करे तक ओसरी ओसरी ओमे भिड़ जाए ओकर सेवा सत्कार में। मैं पहली बार कोई गांव देखे हूँ जो इस तरह के अतिथि जो सगा पहुना रथे ओकर सहयोग और ओकर मान सम्मान करथे। और वो कई जगह तो हमर मन के पुछंता नहीं रहा है, लेकिन करकरा गांव में यकीनन मानो आप वहाँ में पहुँचो तो पूरा मोला भोजनालय में लेगे, सबसे पहले नाश्ता कराए, चाय दे, पानी दे, ओकर बाद सबके शूटिंग कराए, शूटिंग कराए के बाद बाकायदा जगह दे। मैं जोन कहा तोन करो, जोन कहा तोन ला ओमन करे। बहुत अच्छा मैनेजमेंट रिसे, बहुत अच्छा वहाँ के आयोजन रिसे। और मैं तो यही कहूँ कि अगर आप मन हा रामायण करथो और अगर आप मन हा रामायण देखथो तो एक बार अगले वर्ष करकरा के रामायण में आप जरूर आके देखो कि करकरा के आयोजन कैसे होथे। गांव बहुत छोटे, गांव ह बहुत छोटे, लेकिन आयोजन है ना बहुत बड़े, एक राज्य स्तर के आयोजन टाइप ओमन ह करथे। मोला बहुत अच्छा लगिस, अतिक दिन के आयोजन देखत रहे हूँ, लेकिन इस टाइप के आयोजन पहली बार मैं देखे हूँ। तो ये तो रिस करकरा की गोठ बात। अउ 10 झन संगवारी मने कमेंट करत हे, है ना, कमेंट करते जाओ, मैं बताते जात हूँ। हाँ, नीरज पटेल भाई, आप कहा थो कि जल्दी जल्दी वीडियो वाला अपलोड करूँ, क्योंकि बिल्कुल नीरज भाई, करकरा के वीडियो ला जल्दी अपलोड करबो। काबर कि देखो, आदमी यही रथे कि अच्छा, अच्छा, आप वो है, मतलब प्रवीण हो, जो आपके मोबाइल अभी शायद मांगे रहे हो मैं, हाँ, कुछ टेस्टिंग वगैरह या लाइव देखे बर। आपके भी बहुत बहुत धन्यवाद है। बहुत अच्छा लगिस। एकर सेती हमन तत्काल अपलोड नहीं करन गा कि अब बीचे तुरंत हो रथे आयोजन है, तो वो तुरंत कुछ आदमी ला देखे के ललायत रथे और कुछ आदमी ला वो ला बाद में देखबे ना तो ज़्यादा मज़ा आथे। अब मैं तो हर आयोजन कर्ता ला यही सलाह देता हूँ कि अतिक अतिक नाचा करो, चाहे रामायण करो, आयोजन करथन, है ना। और अतिक आयोजन करके अपन 2-3 हजार के वीडियो शूटिंग नहीं करवान, तो वो का है, उहें तक के सीमित हो जाथे। लेकिन जब वीडियो शूटिंग होथे ना, तो बहुत अच्छा लगथे, अच्छा लगथे वो चीज़ हा। और वो ला 1 साल, 2 साल और 3 साल बाद देखबे ना, तो बहुत अच्छा लगथे। एक विशेष कर बात बतात हूँ कि आपके करकरा के वीडियो भले ए साल आप मन ह अपन तरफ से कराओ, लेकिन आपके आयोजन कराए के पहली भी मैं हा आपके करकरा में जाके शूटिंग करत रहे हूँ। जा तो वहाँ चला, चलो खोलबे, वो गाड़ी आत हे। हाँ, गाड़ी ला खोल दे, राचा ला खोल दे, इनके सामान ला। तो ऐसा रंग के हमर मन के जो चलत हे आयोजन, वो हर हाबे। और अभी विशेषकर संगवारी हो, मैं हा हमर जो सामाजिक चैनल है हुंकार ऑफ कोतुर, ओमे विशेषकर ध्यान देवत रहे हूँ। नीरज पटेल, हाँ, कलछुरा गए रहे, हाँ, हाँ, कलछुरा गए रहेन। कलछुरा गए रहेन गा, हमर जो रिहिस हे, बोले तो हमर यहाँ एक झन ह फांसी हो गए हे, लड़का है, मतलब 35 साल के। तो ओकरे सिलसिला में थाना गए रहेन काली में, है ना, पंचनामा वगैरह होइस हे, पीएम वगैरह होइस हे। तो ओकरे सिलसिला में कल दिन भर छुरा में बीत गए हमर समय ह। ओकर बाद फिर थोड़ा इधर उधर जो काम रहिथे निपटा के फिर घर आहन। शायद आप मोला देखे हो तो भैया मिलना चाहिए ना गा, कहाँ जात हो करके, तो नहीं मिले शायद आप मन ह। बड़ा अच्छा लगथे कोई पहचान के जब मिलथे बाहर जगह में, तो बहुत मन उत्साहित होथे, गदगद हो जाथे। ऐसा रंग के से सॉरी बड़े का, कोई दिक्कत नहीं भाई, कम से कम देखे तो हव पहचान। वो काम के मिलथे, हव पहचान के। हाँ, हाँ, ठीक, ठीक, बढ़िया बात लिखे कि हव कोई पहचान के मिलथे तो अच्छा लगथे। तब मज़ा आथे गा। मज़ा तो वही गा, मज़ा आए के लाइक दोस्ती यारी संग संगवारी में रहथे तो मज़ा तो आना ही आना है। अउ अच्छा, अब मोला ये कमेंट करके बताओ संगवारी हो कि आप मन ह हमर चैनल म अभी आज के मौसम म, अभी जोन मौसम चलत हे, तेमे आप मन ह नाचा देखना, नाचा के भी कलेक्शन है मोर पास, नाचा देखना चाहो या रामायण देखना चाहो या फिर पुराना जोन गीत है ओकर MP3 ला सुनना चाहो, आप जोन भी ये तीन ऑप्शन दे, तीनों ऑप्शन में जोन भी ला कहो मैं हा बिल्कुल अभी अपलोड कर दूँ, ओला बिल्कुल दिखाए के प्रयास करूँ। ये मोर प्रयास है। अब आप मन ह बिल्कुल बताओ, दोनों कहाथे। अरे दोनों कहाथो, ठीक है भाई, कोई बात नहीं है, दोनों ला दिखाबो अउ अच्छा से आप मन के बीच दिखाबो। अउ कुछ बात है तो बताओ, अउ बिल्कुल आप मन ला बताए अउ समझाए के प्रयास करबो। नीरज पटेल, करकरा के रामायण डालो कहाथो, बिल्कुल करकरा के रामायण डालबो। अउ धीरे धीरे आप मन ला जोन दिखात रहेन ना बाकी वाला वीडियो ला, लेकिन एक चीज़ है गा, वहाँ के जो व्याख्या जो है ना वो अधूरा है अभी, तो वोला अभी अपलोड नहीं करे हों अभी तक से। मात्र जोन गाना है वोला, व्याख्या ला का है, कोई व्याख्या में आजकल आदमी ला मनोरंजन चाहिए रहथे। कोई है जो रामायण तो करथे, लेकिन रामायण को जो सारगर्भित बात है ना, वोला कोई एक्सेप्ट नहीं करे, कोई सुनना च नहीं चाहे। आदमी ला केवल और केवल मनोरंजन चाहथे। तो देखो, 100% आदमी में ना 20% आदमी कहीं रामायण ला सुन के कोई ग्रहण करत हो ना, तो बहुत बड़ी बात है, लेकिन ऐसे नहीं होय। आदमी ला केवल मनोरंजन चाहिए। तो मनोरंजन के दृष्टिकोण से देखथे, तो जोन मनोरंजन के दृष्टिकोण से देखथे ना, वही चीज ला हमन ह आगे लाए के प्रयास करथन और दिखाए के प्रयास करथन। ऐसे तो रामायण के बहुत अकन व्याख्याकार मन ह बहुत अच्छा अच्छा बात बताथे, लेकिन ओला नहीं धरे। और जेन भी रामायण में मस्ती होही या वो रामायण में नाचही, आनंदित होही, मन पुलकित होही, वो रामायण मन ला आदमी मन पसंद करथे और उसने रामायण मन ला छांट छांट के बलाथे, है ना। तो ऐसे रंग के उकर आजकल के जो रामायण वाला मन के हे, तेकर ला सुनथे। अब हमर उदाहरण ले लो पिपराठा वाला मन ला। पिपराठा वाला मन बीच बीच में अच्छा अच्छा बात बताथे अउ अच्छा से हंसी मजाक करके पब्लिक ला उत्साहित करके खुश करथे। तो ऐसा रंग के रामायण के जोन कथा रहथे, वो सारगीत रहथे। अउ गीत संगीत सबसे बड़ी अहम भूमिका रखथे रामायण म। गीत संगीत तगड़ा रहिगे, तब तो ठीक है। अउ गीत संगीत कहीं हरे हरे रामा, हरे हरे कृष्णा के, तो ओहो, रहन दो गा, मैं तो ओ कथों गा, अइसने रामायण ला। काबर? वो तो तीन गाना चलिस, तान खाली नाचना अच्छे, तीन गाना चलिस, तान खाली नाचना अच्छे। तो ऐसे रंग के ओकर मन के जो आयोजनकर्ता, दर्शककर्ता, ये सब डिमांड हो जाथे, तेकर नाम से सब ऐसे होत रहथे। और मस्ती में। अरे यार, मैं तो वो कथों का कार हो गे। अउ गोठियाबो कि कैसे करबो? अउ गोठियाना रही तो बताओ, फिर कोनो दिन ऐसने लाइव आके थोड़ा थोड़ा बात ला बताबो। अब कल से आप मन के बीच में वीडियो ला बिल्कुल रेगुलर लाहूँ। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, वंदे मातरम।